खानपुर शहर जा मुअज़्ज़िज़ीन, जीअं त हिन प्रेस कॉन्फ्रेंस जो हिकिड़ो ई मक़सदु आहे वधंदड़ बदअमनी ऐं मोहम्मद आज़ान आराई मासूम ॿारड़ो जेको 4 सालनि जो आहे उहो 1 महीनो ऐं 7 ॾींहंनि खां वठी करे माना 37 ॾींहं उन खे थी चुका आहिनि त हू अगवा थियो आहे। पुलिस खे मालूमात भी थी वई आहे त ॿारड़ो किथे आहे किथे न आहे, पर हिन महिल ताईं बदकिस्मती सां अफ़सोस सां इहो चवणो पियो थियो त पुलिस उन खे बाज़ियाब न कराए सघी आहे। असां कॾहिं बि जेको आहे सब्र जो दामन पंहिंजे हथ मां न छॾियो आहे, हमेशह सब्र खां कमु वरितोसीं। यको पुलिस जे चवण ते, अमजद शेख साहब जे चवण ते, SSP शाहज़ेब साहब जे चवण ते, ॿी जेका पुलिस जी इंतिज़ामिया आहे उन्हनि जे चवण ते असां हिन वक़्त ताईं एहतजाज खां पासो कयोसीं, उन्हनि ते एतमाद कयोसीं, उन्हनि ते भरोसो कयोसीं। हुननि असांखे यकीन दहानी कराई, असां सां वाइदो कयो त ॿारड़ो जल्द अज़ जल्द असां पहुताऊं, ॿारड़े ताईं असां पुॼी विया आहियूं, बसि कुझु ॾींहंनि जे अंदरि तव्हांखे जेको आहे ॿारड़ो बाज़ियाब कराए ॾींदासीं। पर बदकिस्मती सां इन्हनि वाइदनि, इन्हनि इक़रारनि, इन्हनि दिलासनि खे जेको आहे 1 महीनो गुज़री वियो आहे त इन महिल ताईं कोई सदेबाब न थियो आहे। असीं इंतिहाई मजबूर थी करे पुलिस जे वाइदनि खे पूरो न थींदे ॾिसंदे करे आख़िर इन नतीजे ते पहुतासीं त जेको कमु असीं न करणु चाहियूं पिया, पुलिस सां ताउन पिया कयूं, त हाणे असांजो उहो ताउन ख़तमु आहे। असां हाणे भरपूर एहतजाज जो रस्तो अख़्तियार कयो आहे ऐं अॼु इन प्लेटफॉर्म तां जीअं उस्ताद मोहतरम मौलाना ग़ुलाम क़ादिर साहब ऐलान कयो त ख़मीस ॾींहुं 15 अगस्त ते सुबुह सां 8 बजे जेको आहे जतोई कांटा हाजी मोइनुद्दीन जे मदरसे में मुअद्दबाना गुज़ारिश थो कयां, शाइरनि खे गुज़ारिश थो कयां, तस्किरदार वारनि खे गुज़ारिश थो कयां, देहातियुनि खे गुज़ारिश थो कयां त हिन ख़मीस ते 8 बजे सभु दोस्त हाजी मोइन जे मदरसे में जमा थियो। हीउ ईअं सम्झो त असांजो बचड़ो आहे, हर माण्हू सम्झे त मुंहिंजो बचड़ो अगवा थियल आहे। SP साहिब खे चवां थो ईअं सम्झ त तुंहिंजो बचड़ो अगवा थियल आहे। DIG IG वज़ीर अला खे चवां त ईअं सम्झ त 4 साल जो ॿारु तुंहिंजो अगवा थियल आहे, तुंहिंजी ज़िम्मेवारी आहे। उनजो पीउ माउ मानी नथा खाइनि, सकरात में आहिनि। उन जे लाइ सॼो शहर खानपुर इन जे लाइ ॾुख में वरितल आहे। इहे सभु जेका आहे यकजहती जो मुज़ाहिरो कयूं, जेके बि दोस्त आहिनि, जंहिं बि कम्यूनिटी सां वास्तो आहे, उहो समूरा गॾिजी करे ईंदड़ ख़मीस ते नाके 2 खां प्रेस क्लब खां स्टान खां इंशाअल्लाह अज़ीज़ असां प्रेस और SSP ऑफिस जो घेराव कंदासीं, SSP ऑफिस जे साम्हूं धरणो हणंदासीं। उहो धरणो असांजो तेसीं ताईं जारी रहंदो जेसीं ताईं आज़ान आराई जी बाज़ियाबी न थींदी।